A.H.k गोट फार्म ते आया हूँ जिते असां आइवरमेक्टिन जी इंजेक्शन पिया कयूं इन बकरनि खे जेके तव्हां ॾिसो ॿुधा असां आसान तरीक़ो ॿुधाईंदासीं त 1 ml आइवरमेक्टिन असां इंजेक्टर में भरे उन खां बस में इंजेक्शन भराए असां सभु कट लॻाईंदासीं। सभ खां पहिरीं हिनखे चमड़ी छिकींदासीं, चमड़ी छिके करे उन में सभु कट लॻाईंदासीं। बाद में असां हिनखे कंदासीं त जीअं ख़बर पकड़ा वॻो थियो विराए